देश दी वंड वेले वक्ख वक्ख होए दो दोस्तां दी सच्ची कहानी जिन्हां विच्चों हमीदा पाकिस्तान रह गया ते दूसरा हिंदुस्तान वसदा हजारी लाल हजारा अपने दोस्त हमीदे नूं चिट्ठी दे रूप विच कुछ यूं लिख रहा। शहर कसूर है दूर मेरे लई ते तेरे लई नको दरोए साडे नालों पंछी चंगे पावें इधर जान जां उधर जिसले गड्डियां भर भर आईयां ना तो अल्लाह माफ करी तो देख नहीं जिंदियां तो फिर इत्थे भी वड टोक होई वड टोक साडे नालों चंगे ने जनारो हमीदिया नेड़े इना लई अंबाला तू नहीं कराची जेड़े जी तीन के पिंड थी इन्हों तो बड़ा चगा भी ठरुआ आया ना बड़ा वो साढ़े बुजुर्गों का भी उन्होंने बड़ा प्यार से ये उत्थे जाते थे तो वो इतने आए दूए तो उत्थे देने ये टोला उत्थे चल जाता थी वो इतने आए हमीदे साढ़े नालों चंगे ने जनारो हमीदे साढ़े नालों चंगे ने जनारो हमीदे सुबहानी ब्लॉग्स देख रहे सारे ही स्रोतियों को प्यार भरया सलाम ते सत श्री अकाल। जिदा कि आप सब जानते हो कि असी पंजाब के वक् वक् थावां ते जा के ऐसे बजुर्गों के नाल गल करी दी जिन्होंने संताली की वंड अपने हड्डां ते हंडाई। सो अज फिर असी पहुँचे हाँ जी एक पिंड है इत गोजरे का तहसील गोजरा तो ज़िला टोबे का पिंड है। आओ जी उन्हें बजुर्गों के नाल गल करते हैं तो उन्हें संताली की वंड कि देखा तो की हंडा कि हंडाई। धर्मकोट इधर त्रियासी दुआखड़ी है तो जेड़े सरदारा दे पिंड से सिखां दे ठरू कैरोवाल बानवा तरानवा बाग ये चार पिंड साढ़े मुसलमाना दे इत्थे सिर्फ दी एक आ साडा पिंड दारापुर धर्मकोट दुआखड़ी चार पिंड मुसलमाना दे बाकी सब सिख ठीक हो गया कुल्लो हम साढ़े चार पिंड सिख सीगे। ਬਜ਼ੁਰਗੋ ਤੁਹਾਡੇ ਪਿੰਡ 'ਚ ਕੋਈ ਸਿੱਖਾਂ ਤੋਂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਨਹੀਂ ਸੀ ਮੁਸਲਮਾਨ ਹੀ ਸੀ ਅਤੇ ਖੱਤਰੀ ਸੀ ਖੱਤਰੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦੇ ਖੱਤਰੀ ਸੀਗੇ ਚਾਰ ਘਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੋਈ ਨਾਮ ਚੇਤੇ
ਇੱਕ ਨਾ ਖਾਨ ਸੀ, ਇੱਕ ਨਾ ਪਰਾਇਆ ਸੀ, ਤੇ ਇੱਕ ਨਾ ਜਵਾਲਾ ਸੀ, ਤੇ ਇੱਕ ਨਾ ਸੀਗਾ ਰਾਮ ਲਾਲ। ਰਾਮ ਲਾਲ ਤੇ ਬਜ਼ੁਰਗ ਖੱਤਰੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਰਹਿਣ ਸਹਿਣ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਸੀ? 47 ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਉਹ ਜੀ ਜਾਂ ਮਿਲਣ ਵਰਤਣ ਵਾਲੇ ਬੰਦੇ ਸੀ ਸਾਡੇ ਨਾਲ, ਉਹ ਮਿਲਦੇ ਵਰਤਦੇ ਸੀ, ਪਰ ਸਾਡੇ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਪਰਹੇਜ਼ ਕਰਦੇ ਸੀ। ਖਾਸ ਕਰ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਦਰਾਨੀਆਂ ਸੀ ਨਾ, ਹਾਂਜੀ, ਉਹ ਪਰਹੇਜ਼ ਬਹੁਤ ਸਾਡ ਤੋਂ ਕਰਦੀਆਂ ਮੁਸਲਮਾਨਾਂ, ਹਾਂਜੀ, ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਬੜੇ ਡਰਦੇ ਸੀ, ਹਾਂਜੀ। ਤੇ ਬਾਕੀ ਹੋਰ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਸੀ ਉਹ ਵਿੱਚ ਰਲੇ ਮਿਲੇ ਫਿਰਦੇ ਸੀ। ਅੱਛਾ, ਤੇ ਬਜ਼ੁਰਗੋ 47 ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਦੂਸਰੇ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿੱਖ ਹੈਗੇ ਸਨ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਕਦੀ ਮਿਲਣ ਵਰਤਣ ਸੀਗਾ ਕਿ ਨਹੀਂ? ਆਹ ਜਿਹੜੇ ਜੀ 3 ਕੁ ਪਿੰਡ ਸੀ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਤਾਂ ਬੜਾ ਸੀਗਾ, ਵੀ ਠਰੂਆ ਆਇਆ ਨਾ ਬੜਾ, ਹਾਂਜੀ, ਉਹ ਸਾਡੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦਾ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਬੜਾ ਪਿਆਰ ਸੀ, ਇਹ ਉੱਥੇ ਜਾਂਦੇ ਸੀ ਅਤੇ ਉਹ ਇੱਥੇ ਆਉਂਦੇ, ਹਾਂਜੀ, ਦੂਏ ਚੌਥੇ ਦਿਨ ਇਹ ਟੋਲਾ ਉੱਥੇ ਚੱਲ ਜਾਂਦਾ ਸੀ, ਉਹ ਇੱਥੇ ਆ ਜਾਂਦੇ, ਹਾਂਜੀ, ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਕਮੀਆਂ ਸਾਂਝੀਆਂ ਸੀ। ਹਾਂਜੀ ਬਿਲਕੁਲ ਸਾਂਝੀਆਂ, ਉਹ ਆਉਂਦੇ ਜਾਂਦੇ ਬਿਲਕੁਲ, ਇੱਥੇ ਰੋਟੀ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਅਸੀਂ ਹਿੰਦੂਆਂ ਦੇ ਘਰ ਪਕਾਉਂਦੇ, ਹਾਂਜੀ, ਸਾਡੀ ਉਹ ਜੇ ਜਿਹਨੂੰ ਪਕਾਉਣੀ ਪਏ ਤਾਂ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦੇ ਘਰ ਉੱਥੇ ਪਕਾਉਂਦੇ, ਜਿਹੜਾ ਕਿ ਭਾਵਾਂ ਕਮੀ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਭਾਵਾਂ ਕੋਈ ਸੀ। ਹਾਂਜੀ, ਖੈਰ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਅਸੀਂ ਮੁੰਡੇ ਸੀ ਨਾ, ਉਹ ਤੋਂ ਕਰਦੇ ਅਸੀਂ ਘੱਟ ਰੋਟੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਖਾਧੀ ਉਹ ਕਰਾਂ, ਹਾਂਜੀ, ਹਾਂ, ਕਿਤੇ ਇੱਕ ਅੱਧੀ ਚਾਂਦ ਬਾਈ ਚਾਂਦ ਪਾਵਾਂ, ਅਤੇ ਬਜ਼ੁਰਗ ਸਾਡੇ ਤੋਂ ਉਸ ਪਿੰਡ ਥਰੂ ਦੇ ਕੈਰੋਵਾਲ ਜਾਂ 92 ਜੇ ਜਾਂਦੇ ਸੀ ਸਰਦਾਰਾਂ, ਉਹ ਇੱਥੇ ਆਉਂਦੇ ਸੀ, ਇਹ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਵੀ ਰੋਟੀਆਂ ਪਕਾਉਂਦੇ, ਇਹ ਹਿੰਦੂਆਂ ਦੇ ਘਰ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪਕਾਉਂਦੇ, ਇਹ ਜਾਂਦੇ ਅਤੇ ਉਹ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦੇ ਘਰ ਇਹਨਾਂ ਦੀ ਪਕਾਉਂਦੇ। ਬਜ਼ੁਰਗ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ 47 ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਇੱਥੇ ਖੱਤਰੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਰਹਿੰਦੇ ਸੀ, ਮਿਲਣ ਵਰਤਣ ਹੈਗਾ ਸੀ, ਹਾਂਜੀ, ਅਤੇ ਉਹ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਕਿਤੇ ਗਾਂ ਕਰਦੇ ਸੀ ਉਹ ਆਪਣੀ ਗਾਂ ਨੂੰ ਗਾਂ ਮਾਤਾ ਕਹਿੰਦੇ ਆ, ਇੱਥੇ ਇਸ ਗੱਲ ਤੋਂ ਕਦੀ ਰੌਲਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਸੀ? ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੋਈ ਪਰਹੇਜ਼ ਨਹੀਂ। ਅੱਛਾ, ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਗੋਸ਼ਤ ਕਰਦੇ ਸੀ, ਹਾਂਜੀ, ਉਦੋਂ ਦੇਖੋ ਜੀ ਮੋਟਾ ਗੋਸ਼ਤ ਬਹੁਤ ਘੱਟ ਕਰਦੇ ਸੀ, ਹਾਂਜੀ, ਬਿਲਕੁਲ, ਅਤੇ 100 ਚੋਂ 5 ਬੰਦੇ ਖਾਂਦੇ ਸੀ, ਬਾਕੀ ਮੋਟਾ ਗੋਸ਼ਤ ਖਾਂਦੇ ਸੀ। ਸਹੀ ਹੋ ਗਿਆ, ਜਿਹੜੇ ਖਾਂਦੇ ਸੀ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਕਰਾਉਂਦੇ ਸੀ ਅਤੇ ਕਰਕੇ ਖਾ ਲੈਂਦੇ ਸੀ, ਕੋਈ ਗੱਲ ਨਾ, ਉਹ ਕਸਾਈਆਂ ਦੇ ਘਰ ਲਾਂਭੇ ਸੀਗੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਸੀ ਸਾਰੇ, ਕੋਈ ਕੋਈ। ਬਜ਼ੁਰਗ ਤੁਹਾਡੇ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਲੰਬੜਦਾਰ ਜਿਹੜਾ ਸੀਗਾ ਉਹਦਾ ਨਾਮ ਕੀ ਸੀ? ਉਸ ਵਕਤ ਜਿਹੜਾ ਲੰਬੜਦਾਰ ਸੀ ਉਹ ਮੀਰਾ ਬਖਸ਼, ਮੀਰਾ ਬਖਸ਼ ਸਾਡਾ ਦਾਦਾ। ਅੱਛਾ ਜੀ, ਤੁਹਾਡਾ ਦਾਦਾ ਸੀਗਾ, ਯਾਨੀ ਕਿ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਲੰਬੜਦਾਰ ਹੋ ਇੱਥੇ? ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਭਰਾ ਤਾਏ ਦੇ ਪੋਤਾ। ਤਾਏ ਦੇ ਪੋਤਾ, ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਤਾਂ ਬਜ਼ੁਰਗ ਪੜ੍ਹਦੇ ਵੀ ਸੀ ਉਦੋਂ ਕਿ ਨਹੀਂ? ਮੈਂ ਪੜ੍ਹਦਾ ਸੀ ਜੀ, 8ਵੀਂ ਜਮਾਤ 'ਚ ਪਾਸ ਕੀਤੀ। ਕਿਹੜੇ ਸਕੂਲੋਂ ਜੀ? ਪੱਕਾ ਸਟੇਸ਼ਨ। ਪੱਕਾ ਸਟੇਸ਼ਨ ਤੋਂ? ਅਤੇ ਉੱਥੇ ਜਿਹੜੇ ਕੋਈ ਉਸਤਾਦਾਂ ਦੇ ਨਾਮ ਚੇਤੇ ਆ? ਉਸਤਾਦਾਂ ਦੇ ਸਾਡਾ ਹੈਡ ਮਾਸਟਰ ਸੀ ਮਾਸਟਰ ਨਿਸ਼ਾਨ ਲਾਈ, ਹਾਂਜੀ, ਮਾਸਟਰ ਖੈਰ ਦਾਰਾਪੁਰ ਦਾ ਸੀ, ਹਾਂਜੀ, ਇੱਕ ਮਾਸਟਰ ਸੀਗਾ ਅਥਾਨਬਾੜੀ ਉਹ ਦੁਆਖਰੀ ਦਾ ਸੀ, ਹਾਂਜੀ, ਅਤੇ ਇੱਕ ਜੱਗ ਮੇਰੇ ਦਾ ਸੀ ਉਹਦਾ ਨਾਂ ਖੁਸ਼ੀ ਸੀ, ਹਾਂਜੀ, ਅਤੇ ਇੱਕ ਮਾਸਟਰ ਫਤਿਹ ਅਲੀ ਧਰਮਕੋਟ ਦਾ ਸੀ, ਹਾਂਜੀ, ਅਤੇ ਇੱਕ ਕਾਫੀ ਢਿੱਲੇ ਦੇ ਵੀ ਜੋ ਮਾਸਟਰ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਮ ਮੈਨੂੰ ਹੁਣ ਭੁੱਲ ਗਿਆ ਹੈ ਚਲੋ ਜੀ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਨਾ ਤਾਂ ਜਿਹੜੇ ਭੁੱਲਦੇ ਖੈਰ ਆ। ਇਹ ਦੱਸੋ ਵੀ ਕਦੀ ਜੇ ਚੇਤਾ ਆਇਆ ਉਸ ਵੇਲੇ ਦਾ? ਇੱਦਾਂ ਜੀ ਗੱਲਾਂ ਬਾਤਾਂ ਕਦੇ ਬੈਠੇ ਹੋਏ ਤਾਂ ਕਰ ਲਈਆਂ, ਵੀ ਉਹ ਵਕਤ ਇੱਦਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਵਕਤ ਜਿਸ ਵੇਲੇ ਉਹ ਆਏ ਸੀ ਨਾ ਲੋਕ, ਹਾਂਜੀ, ਉਹ ਜਿਸ ਵੇਲੇ ਦੇਖਿਆ ਨਾ ਹਾਲ ਬਾਰ, ਸਾਡੇ ਲੋਕ ਪਹਿਲਾਂ ਅਮਨ ਨਾਲ ਬੈਠੇ ਅਤੇ ਸਿੱਖ ਵੀ ਅਮਨ ਨਾਲ ਬੈਠੇ ਰਹੇ, ਹਾਂਜੀ, ਅਤੇ ਜਿਸ ਵੇਲੇ ਉਹ ਗੱਡੀਆਂ ਭਰ ਭਰ ਆਈਆਂ ਨਾ, ਤੋਬਾ ਅੱਲਾ ਮਾਫ ਕਰੀ ਉੱਦਾਂ ਦਾ ਆਚਰਨ ਦੇ ਵਾਲੀ, ਹਾਂਜੀ, ਅਤੇ ਉਹ ਦੇਖਣੀ ਸੀ ਹੁੰਦੀਆਂ, ਅਤੇ ਫਿਰ ਇੱਥੇ ਵੀ ਵੱਢ ਟੁੱਕ ਹੋਈ ਆ। ਉਹ ਵੱਢ ਟੁੱਕ ਕਿੰਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ, ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਜਾਂ ਉੱਧਰਲੇ ਸਿੱਖਾਂ ਜਿਹੜੇ ਇੱਧਰੋਂ ਗਏ ਜਾਂ ਕਿੰਨਾ? ਨਾ ਨਾ, ਜਾਂ ਉੱਧਰੋਂ ਜਿਹੜੇ ਮੁਸਲਮਾਨ ਇੱਧਰ ਆਏ? ਨਾ ਨਾ, ਉਹ ਵਿੱਚ ਉਹ ਵੀ ਕੋਈ ਬੰਦਾ ਥੋੜ੍ਹਾ ਰਲ ਜਾਂਦਾ ਸੀ, ਹਾਂਜੀ, ਪਰ ਬਹੁਤੇ ਇੱਧਰਲੇ ਜਿਹੜੇ ਸੀ ਇਹ ਰਲੇ, ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਿਰਫ 3 ਦਿਨ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਤਲੋਗਾਰਜ ਕੀਤੀ ਆ, ਹਾਂਜੀ, ਇਹ ਦੇਖ ਲਾ ਵੀ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਜਿੰਨੀ ਹੋਈ ਉਨੀ ਕੀਤੀ ਆ, ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਉੱਧਰੋਂ ਵੀ ਗੱਡੀਆਂ ਭਰੀਆਂ ਹੋਈਆਂ ਅਤੇ ਖੁਦਾ ਦੀ ਕਰਤਬਾਨੀ ਦੇਖਣ ਵਾਲੀਆਂ। ਕਿ ਉਹ ਗੱਡੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਸੀਗਾ ਵੀ ਦੇਖਣ ਨੂੰ? ਕਿਸੇ ਦੀ ਬਾਂਹ ਹੈ ਨਹੀਂ, ਕਿਸੇ ਦੀ ਲੱਤ ਹੈ ਨਹੀਂ, ਕਿਸੇ ਬੁੱਢੀ ਦੇ ਸ਼ੀਰ ਹੈ ਨਹੀਂ, ਕਿਸੇ ਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਹੋਰ, ਕਿਸੇ ਦੇ ਕੰਨ ਹੈ ਨਹੀਂ, ਹਾਂਜੀ, ਕੋਈ ਸਾਰਾ ਵੱਢਿਆ ਟੁੱਕਿਆ, ਹਾਂਜੀ, ਇੱਦਾਂ ਹੀ ਲਹੂ ਲਹਾਨ, ਨਾ ਕੋਈ ਕੱਪੜਾ ਉਹਨਾਂ ਕੋਲ। ਬਹੁਤ ਹੀ ਜਿਹੜੇ ਹੈ ਨਾ ਬੰਦੇ ਉਹ, ਮੈਂ ਇਹ ਜਾਣਦਾ ਸੀ ਜਿਹੜੀ ਗਰੀਬ ਆਵਾਮ ਸੀ ਨਾ ਉੱਥੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਤੰਗ ਕੀਤਾ ਗਿਆ।
बुजुर्ग कद वो वेला चंगा सी संताली तो पहला दा या हुण वाला जंग संताली तो पहला जी अमन सी अमन सी अमन हां जी ते जिसले बेअमनी होई या संताली दे विच ओतले बेअमनी हुंदी फिर तैनू पता भी है जिहड़ी आवाम उधरों आई है इहनू बहालना इह हुकूमत दा ही कम सीगा हां जी इह आम बंदे साडे बूहे ते हुण तकरीबन 100 बंदा सी उस वक्त हां जी देखो जी इक घर 100 चार पांच साढ़े छे घर रिश्तेदारों के जेड़े आके बैठे हाँ जी असी पैड़ा चंगा उन्होंने टुकड़ भी देंगे दे, पानी भी देंगे दे, उन्होंने माल में पट्ठे दस्सा भी पाते थे राज मिल के को अपने जो थे हाँ जी तो उन्होंने करते थे उन्होंने बजुर्गों कभी चेता आया भी मैं फिर वापस इस दौर च उस चले जाइए वो चंगा ही वो दौर जरा जान दिल करता नहीं जी देखो जी ये पाकिस्तान आए मुसलमाना का मुल्क हाँ उस वक्त इंडिया थी ये सारा साढ़े राज सेगा अंग्रेज वो साढ़े तो बड़ी सख्ती ना नभा तो हर चीज ये मुसलमान भरा आया तो ये साढ़े जेडे खैर खा आया वो अगे तो बहुत ही खैर खा कि हूँ पार्टियां बन के कोई खराबियां पै गई हाँ जी बजुर्ग ये दसो भी जो संताली की वंड हुई है तो पाकिस्तान इंडिया लहदा मुल्क बन गए उदो इधरों खतरी गए उधर वो आपे इतों पिंड चो उठ के गए या फिर अमना अमानत इतू उठ के झंग चले गए हाँ जी वो सके भी झंग से पहला कदीमी गए हाँ जी झंग ही सके तो झंग ही चले गए तो उतू बचा चले सही हो गया वो चार घर थी चारे झंग से हाँ जी कदीमी हाँ जी ते पिछले वक्त साढ़े बुजुर्ग आने तो पहला दे हाँ जी साढ़े बुजुर्ग आए आ सन 60 इतने हाँ जी 1860 जो वार आबाद हुई ना हाँ जी इतने आगे उन्हें टप्पणिया टुप्पणिया लाइया उत्तर कि मकान थी हाँ जी जंगल ही थी हाँ जंगल के साढ़े जी दुगलों की पत्ती आने ऐस मुरबे ज टप्पणिया लाइया जी कोली की पत्ती आने वह बाबे मौले वाले मुरबे टपनिया ये फिर जंगलियाँ तो डरते हैं ना चोरी चारी तो ये इन्होंने आख्या पिंड एक था बना लो हाँ जी अंग्रेज न कह गए पिंड एक था कटाया सही हो गया तो बजुर्गो जो नाल के पिंड चार पाँच इतने जो पिंड आए इन्हों के नहीं सिख थे दूसर पिंड जो सिख से हाँ जी वह भी संताली अमनो अमान ना गए या उन्होंने कतलोगारत हुई है उन्होंने जी कतलोगारत हुई है जिसले उठ गया जिदन बल्कि कतलोगारत शुरू थी ना वो छेकड़े दिन हाँ जी एक दो दिन ही रेंदे थे जिदन उठे साडे बंदियां को आया भाई साडा समान ले आओ हाँ जी ते क्यों मिलन वरतन वाले ठरू वाले इतने साढ़े पांच घर गए गड्ढे ले आओ साडा समान ला दे हाँ जी जे असी आ गए तो लै लाँगे नहीं साढ़े सज्जन हो तुम साओगे हाँ जी वो फिर उत्थे जो गए तो ये सारा जिन्हें चुनिया भी दुगलों वाले लुटन टरू चले ये सारे लोग उत्थे चले हाँ जी उन्होंने आख्या भाई ये तो सानू लुटन आया ये तो काम खराब होना साढ़े बंद चुप करके निकल जाओ हाँ जी इन्होंने उसी एक बंब चलाया ना इन्हें आपे नट जाना सही हो गया वो इदा ही हो रात में सारी दुनिया नट आई उ कोई किसी का कख नहीं लिया है तो उन्होंने भी अपना इंतजाम बड़ा किया फिर अमना मान से उठ के चले गए जिसले उठ के चले गए ना वो तकरीबन सरदार चले गए सरदार उन्होंने बड़ा एक गढ़ सी कट्ठा होया तो उत्थे जिले चले गए फिर इतने बड़े टोक शुरू हो बिरले बंदे सिख थी जो जाने के भी थोड़े जे सिख रह गए बिल्कुल ही हाँ फिर उन्होंने इन्होंने वड्डना हाँ। ठीक है बजुर्गो इतने पिंड दे विच मस्जिद ते मुसलमाना दा घर से पिंड सीगा ते मस्जिद ते हुणी आ उदो खतरियां दे जिहड़े घर सी उन्हां मंदिर ते नहीं बनाया होया इत्थे नहीं हाँ वो अपने घर ही इबादत अपनी करदे घर ही करदे होणगे करदे होणगे सही आ मंदिर इत्थे कोई ना चौहां पिंडां जी कोई नहीं ठीक हो गया इन्हें इतने मैंने चंकी वाकफीत है ना चौं पिंड हाँ जी क्यों मैं उदो अठवीं जमात उस साले पास की थी हाँ जी ठीक है जी इस तुम्हें देखा गया असी बुजुर्गों के नाल गल की तो उन्हें दस्या कि संताली खतरिया के नाल या सिखा के नाल उन्हों का मेल वर्तन किदा का सी
ਆਪਣੇ ਉਸਤਾਦਾਂ ਨੂੰ ਵੀ ਚੇਤਾ ਕੀਤਾ ਤੇ ਸਾਰਾ ਕੁਝ ਦੱਸਿਆ ਸਾਨੂੰ ਜੀ। ਇਸੇ ਦੇ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਦਿਓ ਇਜਾਜ਼ਤ ਤੇ ਅਗਲੀ ਥਾਂ ਤੇ ਮਿਲਾਂਗੇ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਨਾਲ ਨਵੀਂ ਕਹਾਣੀ ਨਾਲ ਨਵੇਂ ਕਿੱਸੇ ਲੈ ਕੇ। ਓਨੀ ਦੇਰ ਤੱਕ ਰੱਬ ਰੱਖਾ। ਹਾਂਜੀ।